शिवगिरिजास्तुतिः। सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करम्। भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम्। सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम्। विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम्। उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम्। दन्वेत्वक्परिधान शङ्कर महादेवेश माजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन् शिरः। तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम। त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम्। विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं। नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा। उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारम्। कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिम्। विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बाम्। पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान्। पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं। सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करम्। भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम्। सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम्। विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम्। उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम्। दन्वेत्वक्परिधान शङ्कर महादेवेश माजहि
बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिभिहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदम् सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वेत्वक्परिधानशङ्कर महादेवेश माजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं
विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बाम् पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिभिहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करम् भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम् सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदम् सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वेत्वक्परिधानशङ्कर महादेवेश माजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिम् विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बाम् पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिभिहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करम् भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम्
सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदम् सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वेत्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन्शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिभिहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करम् भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम् सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदम् सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वेत्वक्परिधान शङ्कर महादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन्शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम
त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिभिहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदम् सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वेत्वक्परिधानशङ्कर महादेवेश माजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान्
भावुकस्य हृदयादिविहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम् सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वेत्वक्परिधान शङ्कर महादेवेश माजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिम् विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम् सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम्
उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वेत्वक्परिधान शंकर महादेवेश माजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बाम् पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिभिहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करम् भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम् सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदम् सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वेत्वक्परिधान शंकर महादेवेश माजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जेघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्
त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भेन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविशाग्निधारकं भजे विमुक्तिदायकम् सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वेत्वक्परिधानशङ्कर महादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वाचापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्ष्ये निखलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भेन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहरान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं
मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीम्। इति शिवरहस्यान्तर्गते बृहद्बलकृता शिवगिरिजास्तुतिः सम्पूर्णा।